भारत के अंदर, राजस्थान के अंदर अभी नागौर जिला और नागौर जिला से हम जोधपुर रोड पकड़ते हैं तो 16 किलोमीटर, 15-16 किलोमीटर जोधपुर रोड पर एक गांव है, जकेरो नाम है खरनाल। धोळिया जाटी रे मांयने 16वीं पीढ़ी रे मांयने राजा उदयराज जी आपरा और खरनाल गांव रे मांयने आपरो शासन चलायो। उदयराज जी, नरपाल जी, पिंपल जी, कुंडल जी, सुंडल जी, ऐसे करके शासन चला। तो खरनाल गांव रे अंदर धोळिया जाट ताहड़ जी का जन्म हुआ। ताहड़ जी तेजाजी महाराज के पिता थे, लेकिन कुछ भजनों के अंदर गाया है बक्सो जी, बक्सो जी तेजाजी के पिताजी नहीं थे, ये आपको मैं बता दूं। मैं जो बात बता रहा हूं वो बिल्कुल बही भाट के अनुसार बता रहा हूं, जो डेगाने के अंदर बही भाट के अंदर ये लेख मिलता है तेजोजी महाराज की पूरी इतिहास। तो तेजोजी के पिताजी का नाम ताहड़ जी था। ताहड़ जी को ब्याव अजमेर जिले के त्योद गांव के अंदर हुआ था रामकुंवारी के साथ। और रामकुंवारी रे कोई संतान नहीं। अरे महात्मा लिखियो, शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिना हिरदा सूना, कुल सूना बिन पूत, पात बिना तरवर सूना। रामकुंवारी रे कोई संतान नहीं हुई 12 साल तक। तो ताहड़ जी ने एक बार रामकुंवारी कहने लागी, हे पतिदेव, म्हारे कोई संतान नहीं हुई तो आप कोई दूसरो ब्याव करो, ताकि आगे आने वाले समय के अंदर दूसरा राजकुमार मिले खरनाल गांव के अंदर। तो ताहड़ जी ने दूसरी शादी करी अट्ठासन गांव के अंदर करणाराम जी फिरोदा की लड़की रामी देवी के साथ। और रामी देवी के पांच पुत्रों का जन्म हुआ, रणजी, गुणजी, मेघजी, नगजी। और माता रामकुंवारी भगवान शिव की भगत और नाग देवता की पूजा करी और नाग देवता ने प्रसन्न होकर रामकुंवारी को वचन दिया कि आपके अब एक पुत्र होगा और एक पुत्री होगी। तो माँ रामकुंवारी के तेजाजी महाराज का अवतार खरनाल गांव के अंदर हुआ, जो लक्ष्मण अवतार कहलाता है। शेष नाग अवतार, लक्ष्मण अवतार रूप में जाना जाता है। तो वीर तेजाजी का जन्म विक्रम संवत 1130 माघ शुक्ल पक्ष चौदस बार गुरुवार। पिता ताहड़ जी, ताहड़ जी के पिताजी बोहितराज जी, बोहितराज जी नरपाल जी, उदयराज जी, पिंपल जी, कुंडल जी, सुंडल जी, ये तेजाजी की पीढ़ी थी। और तेजाजी महाराज का जन्म विक्रम संवत 1130 के अंदर हुआ। और एक बहन का जन्म हुआ जिसका नाम था राजल। तो तेजाजी महाराज बड़ा हुआ, तो तेजाजी महाराज की माँ एक दिन तेजाजी ने कहने लागी, रे बेटा तेजा, गाज्यो गाज्यो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, गाज्यो गाज्यो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, लगतोड़ो गाज्यो रे सामने बादियो, लगतोड़ो गाज्यो रे सामने बादियो। सूतो काई सुखे भरे नींद कंवर तेजा रे भाई, सूतो काई सुखे भरे नींद कंवर तेजा रे, तारोड़ा साहीना बीजे बाजीरो रे तेजा। इतरो काई झूठ झूठारो माता चरणिए। मारोड़ा साहीना खेले गोदी में ये माता, रोड़ा साहीना खेले गोदी में। गीत गायो बहारी। हाल खड़े हे तेजा रे, नैना नैना टाबर खेले गोदी में। तेजाजी महाराज की माँ तेजाजी ने कहण लागी, रे बेटा तेजाजी। गाज्यो गाज्यो जेठ आषाढ़ कंवर तेजा, लगतोड़ो गाज्यो सावण भादवो। सभी भाई शेयर कर दें। सुतो काई सुख भर नींद कंवर तेजा, थारोड़ा साहीना खेले, थारोड़ा साहीना बीजे बाजरो हे तेजा। सुतो काई सुख भर, मिरगां री चोखी बरसात हुयोड़ी है। हे बेटा, मिरगां रे महीने बरसात हो जावे तो बोपारा ही 25 या बडेरा किया करे। तो बेटा, तू खेत है जको बा। तेजो जी कहण लागा, ए माँ। तेजाजी महाराज कहण लागा। इतनो काई झूठ झूठाड़ो माता चरणियो, मारोड़ा साईना खेले गोदी में। आ बात की, वीरी माता कहण लागी, रे बेटा, नैना नैना टाबर खेले गोर में, तू बेटा जा और हळियो लेर खेत जा। तो तेजाजी महाराज माता री बात सुण, देखो खेत रे मांयने जावे। तड़के उठियो पोर को, हळियो लीनो हाथ, आता वाळो केरड़ो लियो, तेजो चाल्यो खेतां रे माय। देवां ने मनाई चाल्या, चाल्या कंवर तेजा वो, सुगन मनावे बेटो जाति को। देवां ने मनाई चाल्या, चाल्या कंवर तेजा वो, सुगन मनावे बेटो जाति को। केरा बीजा मूंग जवार कंवर तेजा वो, कोंकड़िया धोरां में बीजो बाजीरो। गेरो तपियो तावड़ो, गेरोड़ी भूख लागी वो, तेजो रे बाता की जोवे बाटड़ी। तेजाजी महाराज खेत रे मांयने जार हळ जोड़ियो। पण सजना, गेरो तपियो तावड़ो, गेरोड़ी भूख लागी, तेजो भाता री जोवे बाटड़ी। तेजो जी भूख लागी और भाता की बाटड़ी जोवण लागा। भाभी मोड़ो कर दियो, तेजाजी ने रीस आई। तेजाजी महाराज कहने लागा, हे भाभी, दिनों के बेगो खेत रे मांयने आयो और खेत रे मांयने आयो, मैं हळ जोड़न, कितो खेत बाय दियो, इतो दोपहरा दिन रे मांयने इतो मोड़ो क्यों करियो भाभी? तेजाजी रीस रे मांयने भाभी ने बात की रे, भाभी कहने लागी, तेजा, थने हाल ध्यान कोनी के काई? जी की लार लोड़िया देवर रे, नाने ने छोड़्यो रे इंडे रोमितो। हे तेजाजी, मण पीस्यो मण पोयो, मण को रांध्यो खाटो खीचड़ो, दौड़ी आई लारे की लार लोड़िया देवर, नाने ने छोड़्यो इंडे रोवतो। मैं छोटे के नाने ने इंडे रोवतो छोड़ आई, फिर भी तू इतो रिस्या बळे तेजा। हे देवर, इतो रिस्या बळे ना। परण्योड़ी बेटी है बाप रे, बिने लिया। तेजाजी ने बड़ो गुस्सो आयो। तेजाजी हाथों हाथ खेत रे मांयनूं घरे गया। माँ केवणे लागी, रे बेटा, दोपहरा रो घरे कियां आयो कंवर तेजा, काई फाटी ने हळकी हालड़ी है। और माँ केवणे लागी, तो तेजोजी महाराज केवणे लागा, हे माँ, बाबज मने मौसा बोल्या। पहले तो मने आ बताओ के म्हारी शादी कठे करियोड़ी है? तेजाजी की माँ केवणे लागी रे, गांव पनेरे रायमल जी मुता सेन रे, बेटी पेमल सूं करियो ब्याव। हे तेजा, गांव पनेरे रायमल जी मुता सेन, पनेरे गांव के अंदर रायमल जी मुता री लड़की पेमल के साथ रे मांयने थारो 9 महीना रो हो, जणा अजमेर पुष्कर के अंदर, पुष्कर घाट के अंदर थारो बेटा ब्याव करियो। और तेजाजी की माँ इतनी बात की, तेजोजी महाराज केवणे लागा, हे माँ, फिर हाल ताईं बतायो क्यों कोनी? तेजाजी की माँ केवणे लागी, बेटा, जद थारो ब्याव हुयो तो पेमल के मामा और थारे पिताजी के बीच रे मांयने थोड़ो झगड़ो होगो, झगड़ो ज्यादा बढ़गो, जणा थारे मामी हुरे ने पिताजी खत्म कर दियो। तो फिर बाद रे मांयने दोनों परिवारां के बीच रे मांयने मेल मिलाप टूट गयो है बेटा। तो तेजाजी महाराज केवणे लागा, हे माँ, मैं पनेर है जको जा अर म्हारी पत्नी पेमल ने लेर आऊं। तो तेजाजी महाराज सासरे रवाना हुए। तो तेजाजी की बाबज आ जावे के तेजाजी सासरे तो पछे जाओ, पहली आपरी बहन है राजल, जो भारत के अंदर, राजस्थान के अंदर अजमेर जिला और तबीजी गांव के अंदर जोगोजी सियाग के घरे राजल बेन की सगाई हुयोड़ी और शादी हु और सजना तबीजी गांव के अंदर राजल बेन तेजाजी की शादी हुई। तो पहली जार बेन ने लेर आओ। तो तेजोजी बेलियां ने सिंगार देखो, बेन ने लावणे जावे। बेलियां ने सिंगार तेजो। बेलियां ने सिंगार तेजो बेनड़ लावण चाल्या गो। गांव तबीजी तेजो जी चालिया। राम राम सगा सगी ने कीना कंवर तेजा वो, बेनड़ ले लाणे तो मैं तो आवियो। तेजाजी महाराज बेलियां ने सिंगार कर गांव पनेर की ओर रवाना हुआ। सॉरी, तबीजी गांव जो किशनगढ़ और घणी दूरी नहीं है। तबीजी गांव के अंदर बेनड़ ने ल्यान गया तो बेनड़ बड़ी खुशी हुई और तेजोजी महाराज का देखो बधावणा करिया। से हमारे दीने ये घड़ी ओ दीने भाग बीरो सा आया पामीणा। से हमारे दीने ये घड़ी ओ दीने भाग बीरो सा आया पामीणा। से हमारी आज सोने रो सूरज उगियो। से हमारी उग्यो उग्यो काचब जी रो बाण। थारे बीरो सा आया पामीणा। सैया म्हारी गाय दुवाड़ू बीरे रे गोरेड़ी। सैया म्हारी गुदेली रंदाऊं मैं तो खीर, बीरो सा आया पामीणा। तो तेजो जी महाराज आपरे बेन के ससुराल तबीजी गांव जावे। बेन बड़ा कोड करे, बीरा मोड़ो घणो आयो रे। तेजा जी कहने लागा, हे राजल, आयो हूँ, काम घणो हो, अब थने चालनो पड़ी और मैं बाबज ने लेर आऊं थारे पनेर जार। तो तेजो जी महाराज राजल ने, बेन ने ले तबीजी गांव खरनाल रे मईने आवे और खरनाल गांव आ और आपरी माँ ने तेजो जी महाराज कहने लागा, हे माता, अब मैं पनेर गांव रे मईने जाऊं, म्हारी पत्नी पेमल ने लाऊं मैं। माँ कहने लागी, बेटा, पेल परो तो हासरे जावे तो जोशी जी कनो थोड़ो टीपणो देख आई ले, के काई। जोशी देखे टीपणो, मातो ठणक्यो जाय। काल चौघड़ियो देखने, चिंता रही रे सताय। मोरतियो पकड़ में कोनी, सिर पर चोखो राम जी, थोड़ी तो रे दिखे तेजा देवड़ी। बोले कड़वा बोल जोशी, करे कंवर ने घात, क्यों पाछो रे आया तो पटकूं जांजड़ी, तेजा पाछो रे आया तो पटकूं जांजड़ी। बोल कड़वा बोल जोशी, करे कंवर ने घात, क्यों पाछो रे आया तो पटकूं जांजड़ी। बामण मार्या धर्म थारो डिग जावे कंवर तेजा रे, अबग्याली तीजा ने जइयो सासरे, तेजा अबग्याली तीजा ने जइयो सासरे। जोशी टीपणो देख, जोशी कहने लागो। जोशी देखे टीपणो, माथो ठणक्यो जाय। काल चौघड़ियो देखने, चिंता रही समाई। चौघड़ियो पूछ्यो और जोशी जी कहने लागा, हे तेजा जी, आगली तीजा ने सासरे जाईजो, अबार तो कोई मोरती कोनी। तेजा जी कहने लागा, सूरना देखे टीपणो, वार न देखे सूर। मरने ने मंगल गिणे, ज्यारे मुख पर बरसे नूर। तेजा जी कहने लागा, सूर न देखे टीपणो, वार न देखे सूर, मरने ने मंगल गिणे, मुख पर बरसे नूर। मैं सूर हाँ, टीपणा ईपणा पर ज्यादा विश्वास नहीं केवा। तेजा जी महाराज ने ब्राह्मण देवता कहने लागा, हे तेजा, अबग्याली तीजा ने सासरे जाईजो। तेजा जी कहने लागा, नहीं। बोल कड़वा बोल जोशी, करे कंवर ने घात, और पाछो आया पटकूं ना जांचड़ी। ब्राह्मण देवता कहने लागा, हे तेजा, बामण मारिया धर्म थारो डिग जावे कंवर तेजा, अबग्याली तीजा ने जाईजो सासरे। तेजो जी माने नहीं, घणो ही माता समझावे, घणो ही ब्राह्मण देवता समझावे, लेकिन तेजो जी महाराज लीलण ने श्रृंगार, जकी लीलण घोड़ी का जन्म हुआ था। तेजो जी महाराज के पास लीलण घोड़ी कैसे आई, आपको मैं पूरी हिस्ट्री बताता हूँ। हर कलाकार को ये शायद मालूम नहीं होगा, लेकिन मैं आपको पूरी कथा बताता हूँ। लखी बिणजारो एक बार एक घोड़ी ले, आपरी सफेद घोड़ी बाळद घाल्योड़ी खरनाल गांव और निकले हो, कोई दूसरे गांव जावे हो, तो खरनाल गांव आयो, तो वो लखी बिणजारो है जको बाळद रोक ए रात भर खरनाल गांव रे मांयने विश्राम करण वास्ते घोड़ी ने रोकी। तो घोड़ी ने खरनाल गांव के अंदर जो लखी बिणजारे की घोड़ी थी, उन्होंने एक बच्ची का जन्म दिया और बच्ची का जन्म देते ही वो घोड़ी खत्म हो गई। घोड़ी खत्म होगी, जणा बा छोटी बच्ची, बिणजारो मन में विचार करियो, ई बच्ची अब छोटी है, इने ले जावां तो ले जावां कियां? आ तो परमात्मा की लीला, इरी माँ तो खत्म होगी। तो लखी बिणजारो खरनाल गांव रे मांयने ताड़ जी कने गियो, जार कियो, हे ताड़ जी, आ म्हारी बच्ची जकी मैं थाने सुपुर्द करूं, आप इने पाळ पोस बड़ी करो, और इरी माँ है जको इनको जन्म देते ही मर गई। तो आ बात आखा तीज को लीलण घोड़ी का जन्म हुआ था और वो लीलण घोड़ी ताड़ जी ने रख दी, गायों का दूध पिलाकर उस लीलण घोड़ी को बड़ा किया और वही लीलण घोड़ी तेजाजी महाराज की, और तेजाजी महाराज वही लीलण घोड़ी लेकर गांव पनेरादे को रवाना हुए। ये लीलण घोड़ी का इतिहास था। लीलण घोड़ी का जन्म विक्रम संवत 1131 के अंदर हुआ। सभी भाई शेयर कर दें। तेजो चाल्यो सासरिये रे गांव पनेर की ओर जी भाई, तेजो चाल्यो सासरिये गांव पनेर की ओर जी, सुगन रावण मोवण लागेगा। गेला माई मिनकिया री पीरे कंवर तेजा रे। दावे तोरे कंवळे बोले कोचरी। छाणा चुगती दोई लुगायां कांकड़ माई मिलगी रे। कंवारी कन्या मिलगी रे रोमती। सभी भाई शेयर करें, 1600 तक पहुंचा दिया आपने। तेजाजी घोड़ी लेर गांव पनेर गया है। मैं अंधारी रातां रे मायने और तेजाजी जब रवाना होया तो बड़ा सुगन खोटा होया। मिनकी आडे फिरगी, डावे कंवळे कोचरी बोली। तेजाजी महाराज को माथो तो ठणकियो, पण तेजाजी महाराज कियो कोई बात नहीं। सूर हाँ, सूर न देखे टीपणा, वार ना देखे सूर, मरणे ने मंगल गणे ज्यारे मुख पर बरसे नूर। तेजाजी आगे चाल्या तो छाणा चुगती दोई लुगायां मिलगी और तेजाजी महाराज ने एक कंवारी कन्या रोवती मिली। तो तेजाजी महाराज गांव पनेर पहुंचा आपरे ससुराल। तो पनेर गांव रे मायने रायमल जी मूथा रे बाग रे मायने माळी दियोड़ो, जको बारी दरवाजो नहीं खोल्यो तो तेजाजी महाराज कहने लागा। खिड़की तो बागां रे खोलो सूनो बन माळियो, बारे तो भीगे है बेटो जाटी रो। खिड़की तो बागां रे खोलो सूनो बन माळियो, बारे तो भीजे है बेटो जाटी रो। कठे रा कहीजो काई नाम सुण लो कंवरा वो। किणे रे तो आया सिगरते पामीणा। दरवाजो नहीं खोले। तो तेजो जी महाराज कहने लागा, खिड़की बागां री खोलो बनमाली, बारे भीजे है बेटो जाट को। बाग आलो माली कहने लागो, इयां खिड़कियां खुले कोनी, आपरो परिचय बताओ, आप कुण हो? तो तेजाजी महाराज कहने लागा, नांव म्हारो तेजो, जात म्हारी धोळिया, गांव म्हारो खरनालियो। रायमल जी मूं था, बेटी पेमल ने मैं लावण आयो हूं। लेकिन इतनी बात की भी खिड़की नहीं खोली तो तेजाजी महाराज कहने लागा, थे तो दोगला तो पइया लेवो माली जी, पत्नी रे घड़वाईजो तिमणो देवीतो, पत्नी रे घड़वाईजो तिमणो देवीतो। तेजाजी महाराज माली ने रोकड़ा रुपया दिया और कहने लागा, लो माली जी, परणी ने तिमणियो देवटो घड़वाईजो आऊं। तो माली बागां री खिड़की खोले, तेजाजी महाराज विश्राम करे, घोड़ी पूरे बाग रे मांयने फिर परी, थोड़ो बाग रो उजाड़ करे और बागां रो बनमाली जा और जार पेमल ने कहण लागो, हे पेमल, आयो कोई परदेसी पंखेरू, कीनो बाग रो नास। नांव तेजो बतावे, गांव खरनाल बतावे, जात धोळिया बतावे के रायमल जी मूता रे आयो पामणो। पेमल बड़ी खुशी हुई, आज पतिदेव मने लावणे आया है। तो तेजाजी महाराज रात भर विश्राम कर बाग रे मांयने सुबाळियां रायमल जी मूथा रे घरे जावे तो सासू बड़े कड़वा बोल बोले। आया, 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 रायमल जी मूता री पोल तेजाजी, सासू रे सुसरा ने मुजरो साधियो, तेजो सासू रे सुसरा ने मुजरो साधियो। कुंवाड़ी कर तोड़ी सास बोली बोल्या बोल रे। चुगतड़ा भिड़काया बाळद बाछड़ा, म्हारा चुगतड़ा भिड़काया बाळद बाछड़ा। काले देखायोड़ा बोल्या बोल, काले देखायोड़ा बोल्या बोल सासू माई रे। चुगतड़ा भिड़काया बाळद बाछड़ा। तो तेजाजी री सासू तेजाजी हूं घृणा ही करती, जानबूझ कर तेजाजी घोड़ी लेर गया और तेजाजी की सासू दुआरी करे ही। तेजोजी जार रामा सामा करिया, तो बिण टेम रे मांयने तेजाजी की सासू जोर हूं कियो रे, जा रे काले देखायोड़ा, म्हारा चूंगतोड़ा बाळकां ने तू भिड़काई दिया। तेजाजी की सासू को नाम हो बोदल दे। सासू बोदल दे आ बात कीवी, तेजाजी ने बड़ी रीस आई, क्योंकि सजना जाण अणजाण में केवे तो कीं कोनी, हगळो ध्यान हो के म्हारे जवाई आयोड़ा है, फिर भी एड़ा बोल बोदल दे बोल्या, तेजाजी ने बड़ी रीस आई, वाह रे वाह दुनिया। तेजाजी महाराज कहने लागा आपरी लीलण घोड़ी ने। आई ज्यूं ही पाछी गिर जाए लीलण म्हारी रे, नुगरा रे धरती में बासो ना करां। आई ज्यूं ही पाछी गिर जाए लीलण म्हारी रे, नुगरा रे धरती में बासो ना करां ये। तेजाजी महाराज लीलण ने कहण लागा, हे लीलण, आई ज्यूं ही पाछी गिर जा, ई नुगरा री धरती रे मांयने बासो नी करां। तो तेजाजी महाराज सासू रा सुणे बोल तेजाजी, लागा काळजे बाण। उण नगरी में नहीं रेवणो, जठे अपणो कोनी वाण। तेजाजी महाराज लीलण ने कहणे लागा, सासू रा सुण बोल, तेजाजी रे लागा काळजे बाण, हे लीलण, उण नगरी में नहीं रेवणो, जठे आपणो मान ही कोनी, तो अठे रेवण रे मांयने फायदो कोनी। संत बख्शीराम जी भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिले के अंदर, खाती परिवार के अंदर संत हुए, वे भी आपरी बाणी रे मांयने लिखियो, भाई रे मर्जी वे तो मानज्यो सतगुरु समझावे। और ओ रतन पदारथ मान को मिलियो, इन एड़ो कांई खोवो। और बख्शीराम जी लिखियो, पर घर कदे नी डोलणो, क्यों मान घटावो? हे मान घटावे आपरो कुछ हाथ नी आवे। हे भाई रे मर्जी हुए तो मानज्यो थाने सतगुरु समझावे और खाती बख्शो जी समझावे। आ ई बात तेजाजी महाराज कहने लागा, हे लीलण, जठे मान नहीं है, बठे रहने रे मांयने कीं फायदो कोनी। तो तेजाजी महाराज बीर हुए तो पेमल दौड़ आंख्यां रे मांयने पाणी पड़े और पेमल कहने लागी, हे पतिदेव, कई सालां हूं मैं आपरी बाटां जोवी और आज म्हारी मां रे बोल के बोलूं, आप पाछा जा रिया हो, ओ बड़ो म्हारे साथ अन्याव है, क्यों मैं कई वर्षों थारी बाटां जोवे ही पतिदेव। तो तेजाजी महाराज पेमल री बातां सुण आपरे ससुराल रे मांयने रुक जावे और ज्यों ही रुके और तेजाजी महाराज कांई बातां बणे। जो भी भाई शेयर नहीं किया है वो एक बार शेयर कर दें और मेरे इस लाइव के अंदर यूट्यूब चैनल पर वो लिंक दे रखा है मेरा यूट्यूब का, आप मेरे चैनल HL music को सब्सक्राइब जरूर करना भाई साहब। वहाँ पर आपको मैं देसी भजन कथा लाता रहूँगा। जिस भी भाई ने शेयर नहीं किया वो कृपया शेयर कर दें। तो तेजाजी महाराज ससुराल रुके, ए देखो भोजन पाणी करे और देखो सो जावे तो कांई बातां है। सूता सजन सुख भरे नींद कंवर तेजाजी, कितने रे गुजर की आई रोवेती, कितने रे गुजर की आई रोवेती। मैणा म्हारी गायां री कंवर तेजा बू, काढो नी गायां री कोई वार जी, कंवरा काढो नी गायां री कोई वार जी। तेजो जी महाराज सुख भर नींद सूता, इतने रे मांयने गुजर की रोवती आई, आंख्यां रे मांयने आंसू पड़े, अर कहने लागी, मैणा म्हारी गायां लेगा कोई भाई बाहर चढ़ो। तो तेजाजी महाराज उठ परा'र कहने लागा, हे लाछा गुजर अठे क्यों आई? गांव रा भोमियां ने जगा ढोली कनूं डाको दिरा। लाछा कियो, भोमियां रा भड़कायोड़ा ढोली डाको दे कोनी। तेजाजी महाराज कियो, ए लाछा तो तू म्हां कन क्यों आ'र अठे विलाप करे, म्हां कनूं कांई चावे? लाछा कियो, आप एक क्षत्रिय हो और आप सूरवीर हो, आप म्हारी गायां री बारां चढ़ो। तेजाजी कियो, ओ ऊंधो कांई रिवेज? मारवाड़ी में कहो थे पावणे ने कांई नाते मेलो। पावणा ने कोई बार चढ़ण को ओ कांई रिवेज है आपरे पनेर गांव रो। लाछा कहने लागी, आप सूरवीर हो, डरो कांई हो? आप गायां री वास्ते। तेजाजी कियो, डरां नहीं हां। हे लाछा, मैं आपरी गायां री बार मैं चढ़ूंला। तो पेमल हाथ जोड़े, पति देव, ई में अंधारी रातां रे मांयने अठे म्हारी कांकड़ा रे मांयने बहुत बड़ा बड़ा सांप रेवे। और दूसरी बात, गायां वास्ते आप क्यों बारां चढ़ो? आप किता सालों आज म्हारे मिलाप हुयो है। तेजाजी कहने लागा, हे पेमल, धरती माता और गौ माता और जन्म देने वाली माता, आंरो कदे ऋण उतरे ही कोनी। ई गौ माता के कारण भगवान श्री राम का अवतार हुआ था। कैसे हुआ? राजा दिलीप के कोई संतान नहीं। राजा दिलीप ने हाथ बताया वशिष्ठ जी नाम का ऋषि ने। ऋषि ने बोला, हे राजा, आपरे कोई संतान लिखेड़ो नहीं है कर्मां रे मायने, लेकिन आप गाय माता री सेवा करो तो आपरे पुत्र हो सके। तो बे राजा दिलीप नंदनी नाम की गौ माता री सेवा करी और सेवा कर भगवान ने प्रसन्न कर दिया। भगवान प्रसन्न हुया तो बेमाता प्रसन्न हुई, बेमाता प्रसन्न हुया पछे लेख रे माथे मेख लाग जावे। तो गौ माता प्रसन्न हुई और भगवान भी प्रसन्न हुया। राजा दिलीप ने कियो, रे दिलीप, तू गाय री बड़ी सेवा करी। बोल। राजा दिलीप कहने लागा, हे महाराज, गाय की सेवा तो मैं करी हूँ, लेकिन म्हारे कोई संतान नहीं है। भगवान विष्णु कहने लागा, हे राजा दिलीप, तू गाय माता री बड़ी सेवा करी, तो अब आपरे एक एड़ो लड़को जलमेलो, जठे ताईं चांद और सूरज रही, जठे ताईं थारे लड़के रो नाम चाली। और कुछ दिन बाद रे मायने मैं खुद अवतार लूंला आपरे घरे और आपरी पीढ़ी रे मायने। तो भगवान विष्णु राजा दिलीप ने वचन दे और पाछा क्षीर सागर जाता रहे। तो राजा दिलीप के लड़को जलमे रघु और रघु रे जलमे अज, अज के जलमे दशरथ, दशरथ के राम, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न। आज के बाद चाले रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। भगवान श्री राम का अवतार हुआ तो गौ माता की कृपा से हुआ है। ऐसी बातें आपको शास्त्रों की बातें, संत महापुरुषों की बातें आप शेयर करता रहो, सभी भाइयों तक ये बातें पहुंचाए। एकदम सटीक जानकारी है, कोई इसके अंदर दो राय नहीं है। आप कहीं भी इतिहास, कहीं भी उठा कर देख लेना। आप सभी भाइयां ने बहुत बहुत धन्यवाद, सभी शेयर करता जाओ। तो पेमल तेजाजी ने कहने लागी, क्योंकि ये भाट की भूमि है। अठे सूरवीर तेजोजी, अठे पाबूजी, अठे गायां रे वास्ते अपने प्राणों की आहुति दे दी। जाखड़ जाटां रे मायने वीर बीगोजी महाराज, वो बीगोजी महाराज भाट के अंदर, राजस्थान के अंदर, बीकानेर जिला, डूंगरगढ़ तहसील, रीडी बीका के अंदर, पिता महन जी, माता सुल्तानी, जाखड़ जाट। विक्रम संवत 1393 को जन्म हुआ। वीर बीगोजी मिस नाम की ब्राह्मणी के गायों के खातर अपने प्राणों की आहुति दे दी। शीश धड़ अलग हो गया। आज शीश की पूजा होती है रीडी के अंदर, धड़ की पूजा होती है बीका के अंदर। जहाँ करोड़ों का आज मंदिर बन रहा है बीकाजी महाराज का। कभी डूंगरगढ़ तहसील रीडी बीका जाओ तो वीर बीकाजी का दर्शन जरूर करना। ये महापुरुषां का लेख, सूरवीरों का लेख। तो तेजाजी महाराज, पेमल कहने लागी, दोई घड़ी दब जावो परण्या साथे चढ़ जूं बार जी, झगड़े री बेरिया में घोड़ी थाम जूं। झगड़े री तो जाट के भूंडी है पेमल गोरी है। सूरा ने लड़े है कायर कांपसी, कोई सूरा ने लड़े है कायर कांपसी। पेमल कहने लागी, हे पतिदेव, थोड़ी देर दब जाओ, मैं ही थारे हाथे बाहर चढ़ूं और झगड़े री बेड़िया रे मायने घोड़ी की लगाम पकड़ और घोड़ी थामसूं। तेजोजी महाराज कहने लागा, हे पेमल गोरी, आ कोई हंसी खेल रो काम कोनी। झगड़े री जाट के भूंडी है पेमल गोरी, बठे सूरा लड़े ने कायर कांपसी। आ भक्ति सूरा की, कायर को भांडो काम नी आवे। आ भक्ति सूरा री, सूरा नर भक्ति ने साजे, कायर उठ उठ भागे। ओ राम नाम को धीणो अंग म्हारे रंग नहीं लागे। तेजाजी महाराज इतनी पेमल ने बात के और तेजाजी महाराज देखो लाछा गुजरी री बारां चढ़िया है। आपको थोड़ा गाकर कम समझाएगी, टाइम थोड़ा कम रहा है, आपको बता दें। आप जागरण के अंदर आपको पूरी सुनाएंगे, लेकिन आपको पूरा इतिहास बता देंगे। तो तेजो जी महाराज ज्यों ही 12 चढ़िया तो एक बळतोड़ी अगन के मांयने नाग देवता, तेजाजी महाराज ने बड़ा दया आई, क्योंकि दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान। तुलसीदास जी लिख्यो, दया धर्म मत छोड़जो, जब लग घट में रहवे प्राण। आ बात संत तुलसीदास जी महाराज लिखी। वे संत तुलसीदास जी भारत के अंदर उत्तर प्रदेश राज्य बांदा जिला राजापुर गांव रे मांयने विक्रम संवत 1554 को जन्म हुयो। सावण सुदी सातम के दिन पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली और ससुरो दुबो जी, गुरु नर हरिदास जी का शब्द लाग्या, तुलसी तुलसी क्या करो, तुलसी बन का घास। बे भजन करिया भगवान का, बे बन गया तुलसीदास। तो तेजो जी महाराज दया कर बी नाग ने बारे काढ़ियो। नाग देवता आडो फिर तेजा जी ने कहने लागो, हे तेजा, काम बड़ो गलत कर दियो तू। तेजा जी कियो रे भाई, काम काई गलत करियो नागराज? तने बळती आगन के मांयनूं बारे काढ़ियो, हे तू म्हारे हामी होगो। नाग देवता कियो, हरग में जातो हरग रे मांयने, मैं तो जानबूझ ई आग रे मांयने कूद्यो हूँ। तेजा जी कियो रे भाई, मने काई ध्यान हो, मैं तो दया देखी। कियो हे तेजा, मैं तो थना पर डसूं। तेजा जी कहने लागा रे, हे नागराज, मैं परमार्थी काम रे वास्ते निकलियो हूँ। परमार्थी काम किन किया करे के दूसरे रे वास्ते बिना स्वार्थ भलो करनो, बिने किया करे परमार्थी। नागराज जी कहने लागा रे तेजा, परमार्थी काम किसो? कियो मैं पनेर गांव की लाछा गुजरी, बीरी गायां मीणा लेगा और बीरी गायां री बारां है जको मैं चढ़ियो हूँ। तू मले डसे तो मने डस लीजे, लेकिन पहली म्हारो गुजरी ने वचन दियोड़ो है कि मैं थारी गायां लेर आ जाऊं। हे नागराज, मने गायां रे वास्ते जाणो पड़ी। नागराज जी कहने लागा, तेजा, मने तू भोळो ही हमज्यो काई? ए बातां गेली है जको तू बणा और तू मतलब अपनो प्राण छुटाणी चावे। तेजा जी महाराज कहने लागा, हे नागराज, झूठा वचन देणो, बी दिन म्हारो जन्म को हुयो रे। म्हारो नाव तेजो है। मैं गुजरी री गायां वास्ते निकलियो हूँ, मैं थने वचन दऊं, काण्या खेजड़ा री जामनी दिराऊं, चांद सूरज री साख भरा। अरे मैं थने वचन दऊं, हे नागराज, मैं गायां मैणा कनूं ले, अरे गुजरी ने सुपुर्द कर, मैं थारी बम्बी आर म्हारे वचन निभाऊंला। नागराज जी कहने लागा रे तेजा, आ बात है, जणा तू जा, ए म्हारा वचन है के थारे झगड़े रे मांयने जीत हुई। तेजा जी महाराज बठूं निकलिया, लाछा गुजरी री गायां है जको मैणा कनूं ले और गुजरी कने गया, ले गुजर। गिणी गिणी गायां ने संभालो लाछा गुजर रे, गायां रे संभालो थे आप। हे लाछा ने कहने लागा, हे लाछा, ए आपरी गायां संभालो। लाछा कहने लागी, हगळी गायां तो थे लेर आयगा, पण म्हारो काणियो केरड़ो छोड़ दियो लारे। तो काम करियो, पण तेजा जी थूं हज आयो कोनी, अधूरो काम कर दियो। तेजा जी महाराज कहने लागा, ए लाछा, पूरी थारी गायां लेर आया, अब काणियो केरड़ो वो एक रेगो तो की कोनी। लाछा कियो, हे तेजा जी, काम करियो पण अधूरो काम करियो। आप 1500 से पार शेयर कर चुके हैं, आपको बहुत बहुत धन्यवाद। ये 1500 से ज्यादा शेयरिंग हो चुकी है, आपका तहे दिल से स्वागत। तेजो जी महाराज कहने लागा, हे लाछा, अब रेगो तो रेगो। लाछा कहने लागी, वो काणियो केरड़ो होय म्हारे जान नी बातो। वो तो सुरजी वाळो म्हारो सांडो, सारा रो विनायक लारे छोड़ गया। तेजा जी काम अधूरो करियो। तेजा जी कियो कोई बात नी लाछा, काणियो केरड़े ने मैं लेर आऊं। तेजो जी महाराज लीलण ने पाछो हुक्म दियो। आई ज्यूं ई पाछी गिरजा लीलण मारी रे, लोयां री सारी लाछा। पाछो बी काणिये केरड़े वास्ते जावे। मेणा ने पाछा ललकारे, पाछो बड़ो युद्ध हुवे तेजाजी महाराज के ठोड़ ठोड़ घायल हो जावे, ठोड़ ठोड़ भाला की लाग जावे। तेजाजी रे पूरे शरीर के मायने लोही का टपका पड़न लाग जावे। घायल अवस्था के अंदर वो काणियो केरडो मेणा कनूं ले अर लाछा गुजरी ने पनेर गांव रे मायने सुपुर्द करे, ले लाछा, ओ थारो केरडो संभाल। लाछा कहने लागी, धन्यवाद है तेजा थारा माता और पिता ने, जो आप जैसे सूरवीर को जन्म दिया। लाछा इतनी बात कहते ही तेजो जी महाराज कहने लागा। आई ज्यूं ई पाछी गिर जाए लीलण मारिए, बचनां रा बांध्योड़ा बम्बी चालीसा। डीएस जाट भाई राम राम। हरुपुरी जी गोस्वामी राम राम सा। बमलो जी कुमावत राम राम सा। आई ज्यूं ई पाछी गिर जाए लीलण मारिए, वचनां रा बांध्योड़ा बम्बी चालीसा। तो तेजाजी महाराज लीलण घोड़ी ने ले पाछा रवाना हुए। लाछा गुजरी पूछे, अबे आप कने जाओ, ई घायल अवस्था रे मायने? तेजाजी कियो, हे लाछा, थारा वचन पूरा कर दिया, एक वचन म्हारो और बाकी रेगो। लाछा कहने लागी, किसो वचन? कियो, आपरी गायां लावणे जावे हो तो बी टेम रे मायने नागराज कनूं एक वचन लियो। नागराज मने अडीक रिया है, मने डसण वास्ते, मैं वचनां रो बांध्योड़ो बम्बी पर जाऊं। लाछा कहने लागी, रे तेजाजी, पाछा बठे क्यों जाओ? तेजाजी कियो, वचन निभाने के लिए जाना पड़ेगा। तो वीर तेजो जी महाराज लाछा गुजरी के कनूं पाछी लीलण ने हुक्म देवे, हे लीलण, पाछी बम्बी चाल। तो लीलण बम्बी जावे और तेजाजी नागराज ने हेलो पाड़े, हे नागराजा, बारे आओ। नागराज जी बारे आया और तेजाजी ने कहने लागा, रे तेजा, धन्यवाद है थारा माता और पिता ने जो थारे जेड़े पुत्र सूरवीर को जन्म दिया। हे तेजा, तू गायां री सेवा कर, अर पाछो वचनां रो बांध्योड़ो म्हारे बम्बी माथे आयगो। जा तेजा, मैं थने माफ करूं, थने जीवन दान दूं। तेजो कियो, रे नागराज, कायर मत जाण तू मने, तू मने काई जीवन दान देवे? मैं जीवन दान लेणी को चाहूं नी। तू मने वचन दियो, मैं वचन लियो, मैं वचनां रो बांध्योड़ो नागराज आपकी बम्बी पर आयो, आप ही आपरो वचन पूरो करो। एक मिनट के लिए सजना होचो आ बात के आपां ही सासरे गियोड़ा हुवां, एड़ी अबखी पड़े और एड़ो काम भळाई दुवे तो आपां कर सकां कांई? मुश्किल कोनी हुवे, एड़ो काम नी हुवे हरगिज ही। लेकिन तेजो जी महाराज ने किया और नागराज जी ने कहा था, जा थने जीवन दान दूं। तेजा जी कियो, जीवन दान की जरूरत नहीं है। एक मिनट के लिए आपां ही होचो, एड़ी मुठभेड़ में आपां फस्योड़ा हुवां, आगलो भाई आपां ने केवे, भाई रे थने माफ करूं, आपां तो आ ही केवां, धन्यवाद भाई रे, हूं तो ही जाऊं, थने धन्यवाद है, मने माफ कर दियो। पण तेजाजी महाराज कहने लागा रे, हे नागराज, तू मने काई माफ करियो, मैं वारो वचन निभायो, तू थारो वचन है जको निभा। तेजो जी आ बात की, नागराज जी कहने लागा। हे तेजा, तू मने डसण को केवे, पण मैं थारे डंक लगाऊं कठे? थारे शरीर के मायने जिग्या जिग्या लोही टपके, लोही टपके जठे कालो नाग नहीं डस्या करे। कोई कंवारी जगह ही कोनी। तेजा जी कहने लागा, रे नागराज, कंवारी जगह है। के किसी? बचन सी बावे बेटो जाति रो। जीभड़िया वो डंक भरो नी बासक राजा वो, बचन सी दावे बेटो जाति रो। रामदयाल जी शर्मा, राम राम। तेजाजी महाराज नागराज ने कहने लागा, हे नागराज, जीभड़िया डंक भरो, आपके वो खून है जद मैं डसूं नहीं। जीभड़िया डंक भरो नी बासक राजा, वो वचन सी दावे बेटो जाट। तो तेजाजी महाराज कने आसू देवासी दरिया गोना चरावे हो, बिने हेलो पाड़्यो, हे आसू देवासी, आसू रे देवासी, तू ही धर्मिया री पीर जी, सुन ले रे मारी रे कोई बात री। सासू ने सुसरा ने मारा राम राम कहीजो यो, मेमल ने कही दीजो मेमदे मोळियो, मेमल ने दीजो नी मेमदे मोळियो। निजरां मूं देख्योड़ी जेड़ी कहीजे आसू देवासी। बचन निभावे बेटो जाति को। हे आसू देवासी, तू ही मारे धर्मिये को बीर है। पन्ने रे गांव रे मायने रायमल जी मोथारी मारा हुसरो है। सासू ससुरा ने राम राम कहीजो और पेमल ने ओ मेमद मोड़ियो दे दीजो। आ निजरूं तू मारे कने निजरूं देखे, जेड़ी तू देवासी जार मारे ससुरा जी के घरे कह दीजे, ओ मेमद मोड़ियो मारी गोरी पेमल जो मारी बाटां जोवे रे देवासी, बा मारी कई दार उडीक कर रही है, तो ओ मेमद मोड़ियो पेमल ने दे दीजो। तेजाजी महाराज हाथ जोड़ आपरी लीलण घोड़ी ने कहने लागा, हे लीलण, थने जा खरनाल गांव रे मायने घरका ने, काका बाबा ने नेवण प्रणाम कहीजे। बेन राजल ने कहीजे के थारो बीरो ई दुनिया रे मायने अब नहीं है। गौ माता के खातर वचना रो बांध्योड़ो नागराज की बम्बी वचन निभायो। लीलण के आंख्या रे मायने तड़ तड़ आंसू पड़े और अठीने आसू देवासी दौड़्यो दौड़्यो पंदेर गांव रे मायने जा और पेमल ने मेमद मोड़ियो दे, सासू ससुरा ने राम राम के और पेमल गोरी देखो दौड़ी दौड़ी जटे सुरसुरो है। आज रे दिन सांप की बम्बी भी है, जटे तेजोजी महाराज के सांप ने डंक लगाया। आज रे दिन सुरसुरा के अंदर मंदिर बना हुआ है, कभी जाओ तो दर्शन करना। तो पेमल घोड़ी दौड़ी दौड़ी गई। तेजाजी महाराज अपने वीर गति को प्राप्त हुए। पेमल घोड़ी, पेमल तेजाजी की पत्नी बड़ी विलाप करने लागी और तेजाजी के लार पेमल सती हो गई। और नागराज कहने लागा, हे तेजा, वचना रो बांध्योड़ो नागराज की बम्बी पर आयो, आज कालियो हारियो ने धोलियो जीत गो। हे तेजा, मैं कोई रे डंक लगावे कालियो नाग, तो थारी तांती बांधे थारे नांव री, तो बी डंक रो असर मिनटां में खत्म हो जाए। ये मारा वचन है। कलयुग रे मायने गांव गांव ढाणी ढाणी थारी पूजा हुई तेजा। ए वचन दे तेजाजी महाराज वीर गति को प्राप्त हुआ और लीलण घोड़ी बठूं आंख्या रे मायने आंसू पड़े और आंसू नाखती नाखती लीलण घोड़ी सजना सुरसुरों पनेर गांव होते हुए परबसर गांव के अंदर पनेर नंदी है, बठे नंदी आडी आयगी। लीलण घोड़ी खरनाल आते वक्त परबसर गांव के अंदर खारिया तालाब के अंदर आंख्या रे मायने आंसू पड़े। लीलण घोड़ी। लीलण घोड़ी रे, अर बी खारे तालाब रे मायने लीलण पाणी पियो थोड़ो, और थोड़ो विश्राम कियो। विश्राम ई वास्ते कियो, लीलण घोड़ी युद्ध के मायने थाक्योड़ी ही। बाद रे मायने तेजोजी महाराज संदेशो दियो कि म्हारा परिवार वाला ने बात कह दे जिके तेजोजी काम आएगा। तो लीलण घोड़ी तेजाजी महाराज की बात सुण, आंख्यां रे मायने लीलण के आंसू पड़्या कि महाराज तेजोजी महाराज जो मेरे मालिक थे, उनकी बलिदान और वीरगति को प्राप्त हुए। लीलण रोती रोती परबतसर गांव थोड़ो विश्राम करने के बाद खरनाल गांव रे मायने आई और आर पूरा परिवार वाला ने केवण लागी, वीर तेजोजी महाराज गायां की खातर बारां चढ़िया और पाछा आती बेळा नागराज की बम्बी पर वेर चुकायो और आपरे वचनां रे खातर नागराज की बम्बी पर गया। तेजोजी महाराज वीरगति को प्राप्त हो गया। परिवार वाला लोग, माता और विलाप करण लागी। राजल बेन ने घोड़ी कहने लागी, हे राजल, थारो बीरो गायां रे वास्ते और वचनां रो बांध्योड़ो बम्बी पर आपरो वचन निभायो। लीलण रे आंख्यां रे मायने आंसू पड़े और लीलण घोड़ी, तेजोजी के लार लीलण घोड़ी भी सती हो गई और राजल बहन भी सती हो गई। भाई के लारे सती होना, ये राजल बहन, तेजाजी महाराज की बहन, ऐसा उदाहरण लाखां में लाधे नहीं, अरबां में जोई, अरब खरब भेळा करे जणा लाधे कां एक ने के दोई। भाई के लारे सती होना एक बहन का और एक मालिक के पीछे घोड़ी का सती होना, ये भी एक भारत राजस्थान के अंदर खरनाल गांव के अंदर लीलण जो सती हुई। आज के दिन लीलण की समाधि पर मंदिर बना हुआ है, घोड़ी की ऊपर मूर्ति भी लगी हुई है। और आपको बताते हैं कि परबतसर के अंदर भी तेजाजी का मेला भरता है। वो क्यों भरता है? लीलण घोड़ी तेजाजी का वचन सुण सुरसुरों पाछी आई तो परबतसर गांव के अंदर विश्राम किया खारिया तालाब रे अंदर, क्योंकि परबतसर के कन्ने पनेर नंदी है, नंदी रे माथा कर लीलण कूदीज्यो कोनी, क्योंकि तेजाजी महाराज को बलिदान सुण परी लीलण घोड़ी बड़ी आंख्यां रे मायने आंसू, निराश ही, कियो आपां नंदी ऊपरा कर कूदिया तो घरे जार कुण केई के तेजोजी काम आ गया गायां रे वास्ते। तो बा तेजोजी परबतसर के अंदर विश्राम किया, इसी के कारण आज परबतसर के अंदर पशु मेला भरा जाता है। लेकिन वो पशु मेला पहले परबतसर के अंदर नहीं भरा जाता था, पनेर गांव के अंदर भरा जाता था। तो महाराजा जोधपुर के महाराजा अभय सिंह जी, 1730 के अंदर अभय सिंह जी को रात को सपना आया। सपने रे मायने तेजोजी महाराज ने कहा, हे राजा अभय सिंह, मैं वीर तेजाजी, मध्य प्रदेश तक लोग म्हारा गुणगान कर रिया है, लेकिन अठे नागौर रे मायने, आपके एरिया रे मायने म्हारी जन्मभूमि, अठे लोग धीरे धीरे मने भूल रिया है। अभय सिंह जी कियो, हे वीर कंवर तेजाजी, बताओ तो म्हारे लिए कांई आदेश है? तेजाजी महाराज कियो, मैं एक बार फिर धरती पर आऊंला। अभय सिंह जी कहने लगा, हे वीर कंवर तेजाजी, आप धरती पर आओ, पण मने कांई ध्यान पड़ी कि आप कठे आओ। तो तेजाजी महाराज ने किया, राजा अभय सिंह, जोधपुर के महाराजा अभय सिंह को रात का सपने में कहने लगा, हे राजा, मैं भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर परबतसर गांव के अंदर लीलण म्हारा समाचार लेर आई। बी टेम खारिया तालाब के अंदर लीलण ने विश्राम किया था और वहां पर मेरी लीलण के आंसू भी पड़े थे और उस जगह पर खारिया तालाब के अंदर मैं वहां पर आऊंगा और एक बार फिर से उसी जगह पर मैं आऊंगा। तो अभय सिंह जी कहने लागा, हे तेजाजी महाराज, आप आओ तो मने कांई ध्यान पड़ी? तेजाजी महाराज सपने में कहने लागा, राजा अभय सिंह, मैं बठे परबतसर के खारिया तालाब के अंदर आऊंगा तो एक हूको दरखत हळको जोड़ो है, वो बठे हरियो हो जावेला। अर परबतसर के अंदर खारियो तालाब जके रे मायने एनी टाइम खारो पाणी रिया करे। आज तांई बीरे मायने मीठो पाणी कोनी, लेकिन मैं बठे आऊंला तो वो पूरो पाणी मीठो हुई जावेला और वो खेजड़ो है जको हरियो भरियो हुई जावेलो, जके खांडे खेरियो नाम जाणो जावेला। तो सजना, महाराजा अभय सिंह जी सेना ले और पनेर गांव बा मूर्ति तेजाजी की ल्यावण लागा। तो तेजाजी महाराज ने कहने लगे, हे राजा अभय सिंह, ये मूर्ति आप नहीं ले जा सकते। तो अभय सिंह राजा ने नई मूर्ति तेजाजी की गांव परबतसर के अंदर खारिया तालाब, वहां जाकर देखा तो पाणी पूरा मीठा हो गया। और गांव वाला लोग देखियो रे भाई, ईरे मांयने तो एनी टाइम खारो पाणी, ओ एकदम मीठो कियां है? जोधपुर का राजा अभय सिंह जी कहने लागा के राज म्हारे सपने रे मांयने तेजोजी महाराज आर मने कियो के भई परबतसर के अंदर खारो पाणी है जको मीठो हो जाए तालाब रो, बठे मैं आऊंला और एक वृक्ष हरियो हो जाई। तो बठे जार देखियो पूरा गांव वाला तो वृक्ष हरियो होगो है, खारो पाणी मीठो होगो। हगळा ई तेजाजी महाराज की जयकार लगाई। और सन 1734 के अंदर महाराजा जोधपुर के अभय सिंह ने वहां पर परबतसर के अंदर तेजाजी का मंदिर बनाया और वहां पर पशु मेले की शुरुआत राजा अभय सिंह ने कही। जो मेला भारत के राजस्थान के अंदर अजमेर जिला पनेर गांव के अंदर भरा जाता था, वो मेला राजा अभय सिंह जी ने कहा, अब वो मेला पनेर के अंदर नहीं भरा जाएगा, वो मेला वीर तेजाजी और पशु मेला परबतसर के अंदर भरा जाएगा। तो उस दिन के बाद पशु मेला परबतसर के अंदर भरता है। और वहां पर अभय सिंह जी राजा ने तेजाजी महाराज का मंदिर बनाया और मूर्ति का प्राण प्रतिष्ठा कराकर वहां पर मंदिर बनाया। और वहां पर आज के दिन तेजो जी का मेला भरता है। कभी जाओ तो दर्शन करना। ये इतिहास की बात हर किसी को मालूम नहीं है कि परबतसर के अंदर मेला क्यों भरा जाता है। वहां पर तेजाजी का संदेश लेकर लीलण घोड़ी आई और घोड़ी वहां पर विश्राम किया परबतसर के अंदर। इसी वजह से वहां पर तेजाजी एक बार कलयुग रे मांयने वापस इसी जगह पर आए थे और महाराजा अभय सिंह जोधपुर नरेश उनके सपने में आकर ये लीला बताई। और ये तेजोजी महाराज आपको कथा के अंदर बताया था पहले, तेजाजी महाराज का इतिहास पहले आपको वापस बता दूं एक बार फिर से। तेजोजी महाराज का जन्म विक्रम संवत 1130 माघ शुक्ल पक्ष चौदस वार गुरुवार। पिता ताहड़ जी, मोहितराज जी, नरपाल जी, उदयराज जी, माता रामकुंवारी, बहनन राजल और तेजाजी महाराज के पांच भाई हा, रणजी, गुणजी, मेघजी, नगजी और तेजाजी। और तेजाजी महाराज अपने प्राणों की आहुति गायों के खातर और वचनां का बांध्योड़ा नागराज की बम्बी पर। और ये वीर तेजोजी की कथा आपरे बीच में गायक कलाकार आपरो छोटो भाई हरसुख लटियाल।